जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, अभी सुबह के टाइम हरे, अभी मैं हा खाना बनाए के तैयारी करे हूँ। अउ आज लइका मन के डिमांड हे कि पास्ता बना मम्मी, पास्ता बना कहिके। त पास्ता उबाल के रखे हूँ। अभी पहली पास्ता बनाहूँ, एकर मन बर नाश्ता में, नाश्ता में पास्ता बनत हे, ओकर बाद मैं ह बनात हूँ कांदा की सब्जी। जेला मोला पसंद नहीं है। अब एक झन के पसंद से कोई फरक नहीं पड़े, मैं कहिथंव भाई, काबर कि सब कोई खाथे, यही भर ह थोड़ा ढेरियाथे, खाथे जरूर मगर ठीक ठीक के। मम्मी, हम तो आदम चुन मेन बात काय संगवारी, पहली पास्ता के बारे में बता देथन। ये बच्चा पार्टी मन न जब तक पास्ता नहीं बनही, ये खोली ले निकले नहीं। निकले नहीं, अउ एकर दिमाग खराब हे कि पास्ता कब खाबो कहिके। 2 दिन हो गए पास्ता ये मन, हाँ, 2 दिन हो गए। शनिवार के बाजार के लाए रहिस हे, आज 14 तारीख के, अउ कौन सा दिन है? मंगलवार है। ये मन जब से देखे, बना, बना, बना। अब आथन कांदा के सब्जी के बारे में, ठीक है? तो संगवारी हो, ये जिमी कांदा नो है। जिमी कांदा नो है, डांग कांदा है। डांग कांदा है। हाँ, डांग कांदा। डांग कांदा कहा या उपमा कांदा, जैसे भी एक बार दिखाए रहे, वही वाला कांदा है। अउ ये जिमी कांदा कस, मतलब, मोला नहीं लगे भाई। एखर ठीक है, वो है। स्वाद है, एला पसंद नहीं। ताकत वाला है, प्रोटीन वाला है, बढ़िया चीज खावत हन, मगर ओखर कस नहीं मिठाए, रसा में खवा जाही, अतका गारंटी है। काबर कि टमाटर एमे न बहुत डलथे अउ रसा वगैरह मिठा जाथे। भात चुर गे। हाँ, भात बन गे। ठीक। पास्ता बन गे। अरे यार, ये साले लोडिंग वाला फोन इतना आवत है, मैं परेशान हो गया हूँ। कैमरा चालू नहीं कर सकत ठीक से। अब देख, अब वो अपने अपन बंद हो जाए, वीडियो बनत है तो पता नहीं चले, कई बेर फोन आथे तेन साइलेंट में रखे हो तो ऑफ करे लगथे मोबाइल ला। साइलेंट में रखा, चाहे कहीं करके रखा। अरे डिमांडे ऐसे ऐसे रहिथे ना। अभी ये फोन आवत है, आप मन ला स्पष्ट बता देता हूँ, पहले एक कन रोकत हूँ। तो मैं कहत रहे हूँ, का के बारे में कहत रहे हूँ, पूरी लोडिंग वाला के बारे में ना। एक फोन आथे, यूपी कहीं भी होय, एकदम तो बात ऐसे करथे, मोला अतका कन ये चाहिए, 600 ग्राम, 700 ग्राम के लौकी चाहिए, ऊपर ओखर ले ऊपर ला। कौन ह दी 600-700? मिक्स आही भाई, आधा किलो के भी रही, 700 ग्राम के भी रही, 1 किलो के भी रही। ओखर सेती मैं फोने उठाना बंद कर देहूँ, डिमांड अतका ज़्यादा रहिथे। फोन आवत शायद कुछ। चल जल्दी बना, तहन जाबे कि जाबे। संगवारी हो, अभी एक झन आए रहिस हे, थोड़ा से काम है, भूरी ल जाना है डिलीवरी केस में। वो दे फोन आवत है। हेलो, हाँ, डाल देबे। पहली काला डालहूँ? सरसों डाल देबे एक कन, एक आध दू पत्ता कड़ी पत्ता डाल देबे। लहसुन डाल देबे, सरसों डाल देबे, कड़ी पत्ता डाल देबे, अउ ये दे प्याज, मिर्च, लहसुन। चल ठीक है, जा। अउ तहान ये थोड़ा थोड़ा हल्दी अउ धनिया डाल देबे पीसी वाला। बस पानी डाल के पास्ता डाल देबे। जा। तो बताएन संगवारी हो, आप मन तो जानत हो, भूरी ह मितानिन दीदी में जुड़े हे, तो कुछ केस वगैरह है, डिलीवरी वगैरह केस, तो वही कॉल वगैरह आए हे, तो देखे ले जाए लगे। तेल जाना, मैं संभालूँ, अलवा जलवा तो खाबो। तो ये सब जिम्मेदारी मोर ऊपर आ गे, अउ व्लॉगिंग के जिम्मेदारी आप मन समझ सकत हो काखर ऊपर आही। ये बेटा उधर खड़ो, बिल्ली उल्ली मत बना। अब ये चारों में काखर ऊपर व्लॉगिंग, ए मम्मी जा रहा है तो ठीक है, हॉस्पिटल जा रही मम्मी। अब मैं बनाऊंगा पास्ता, वीडियो कौन बनाएगा? चंदा। चलो बेटा, आओ। जाना तगा। इसको घलोक डाल। जाना, बिना टमाटर के खा ले बोले। टमाटर तक डालना है। मैं बिना चाकू टमाटर नहीं काट सका हूँ। हाथ ही काटे भी जाते। संगवारी हो, बेटा वीडियो में बने आवत है ना मन, तो मम्मी दोनों। हाँ। तो उंगली थोड़ी आवत, पीछे पकड़े कैमरा ला, नहीं आवत ना, तो टमाटर का कटई ना हंसिया में जमे नहीं। थोड़ा बहुत काटहूँ ना, चाकू में बनथे। कहीं चीज ला हंसिया में नहीं काट सकूँ। चाकू में काट के चटक लगथे। जैसे कि पास्ता बन गए, तब ओकर बाद कांदा डाल। कांदा नहीं डालने वाला दादा। ये करके रख दूँ मैं, उतार के। कुछ बोल बेटा, तू कुछ बोल। अभी आलू प्याज मन ला भूंजत। पानी डाल दे। टमाटर ला भी काट डरी। अब काला डाल। तो मैं दिखाते हैं। प्याज के साथ वो भुंजाही तहन टमाटर ला डाल देबे अउ नमक, हल्दी, मिर्चा डाल देबे अउ ओकर बाद थोड़ा पानी डाल के पास्ता डाल देबे। हैं? हैं? हाँ, हाँ, जा जल्दी जाते हैं। मोबाइल कहाँ करे? मोबाइल ये दे, तो मिठावत नहीं, अतका गारंटी है, जैसे है अपन मन ला खाना है, कैसे बेटा? हाँ। हाँ। तो पापा, जितना बेर ले मैं अपन नाखून ले लहसुन छील, उतना बेर ले मोर नाखून ह पिरात हे। लहसुन छिलबे त पिराथे, समझे? ए देख सकथो, ए हरे ओ गाय, देख, ते जब एकर दूध एक आध दिन 2 किलो, आधा किलो, 1 किलो निकलथे ए गाय के दूध ह। जो बछरू ते पैरा खाथे। अब मोला दिखाथन। ये दे, ये दे, ये दे, मतलब पैरा ज्यादा शौक हे। ये दे, मैं भी मारत रही संगवारी हो। ये दे। चो, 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 चो। ये दे, ओ, ये हरे वो बुग्गी, तेला ए गाय हे, एला मारथे। चो। ओ ये दे, ये हरे ओखर बछरू, ओ ये भी हरे ओखर बछरू। त संगवारी हो, अउ कई ठक गाँव म, अउ संगवारी हो, एक कन गलती दूसरा बटन दब गे रहिस हे। अउ कई ठक गाँव म कौआ नइ देवे, त हमर गाँव म रहिथे। ओमन देखत हो, ओ दे बइठे कौआ ह, ओ दे, ओ दे। हमन भी कमेंट, ये दे उड़ा गे, ओ दे, ओ दे बइठे। हाँ। ओ दे बइठे, हागत, रोज हमर घर खोरवा कौआ आथे अउ रोटी खा के ले गे थे। अउ हागत। घरे बइठे। अउ संगवारी हो, आमन भी कमेंट करके बताहू कते कते गाँव कौआ नइ हे। हमर गाँव नहीं हे। त कुमकुम अभी तक ले पिछुआ गे हे। जय माँ हे। अउ लिमेश हा डू में आहे। लिमेश, चल जल्दी जल्दी लिख। अच्छा, हवे। नहीं, कुमकुम पलुपो। त ये दे बन जाथे पास्ता ह, मतलब तो बाकी सब दिखा नहीं पाए। त हमन ला बनात तो आत होही। नहीं आवत होही त पापा से सीख जाओ, वैसे बोल दे। हाँ। अउ नहीं आत होही त हमन पापा से सीख जाओ संगवारी हो। हाँ, अगर। चलो ठीक है, रख। ए, पढ़ाई करो, जाओ, जब तक पढ़ाई करो, चल, चल सिद्धू, पढ़ाई कर, जब तक मैं बना रहा हूँ, ठीक है? पढ़ूं? हाँ, पढ़। ये दे, अब हल्का सा पानी डाल के एला बनाही, बन जाही। ये दे। एक नंबर ना बेटा। दिखे में थोड़ा ज्यादा पीला नहीं दिखत हे। पीला बने के बाद दिखी ना बेटा, हल्दी कम डाला हूँ अभी। हल्दी, मिर्चा थोड़ा ज्यादा डाले दिखी, मिर्चा। चल रख दे। बन गे हे अउ बांटहूँ भाई बच्चा पार्टी मन ला। तो चंदन पहली ट्राई करही ना बेटा, एक नंबर दिखत हे, बढ़िया ये दे। चल नमक वगैरह कैसे हे बता, तोर मम्मी तो नहीं हे। अउ ये बच्चा पार्टी, हाँ, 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 उठत हे, उठत हे, पढ़ाई कर तभी मिलही तुम दोनों को, बता दे कुमकुम ओला। एला तो मिलबे नहीं करे एक झन ला। नमक बता, फिर उसके बाद बांटेंगे सबको। ठीक है। ये ली मैं जल्दी पढ़, चल तो। तो अभी संगवारी हो, बच्चा पार्टी मन ला पूरा दे डरे हो। अउ माँ बापू मन तो खैर बारी गे, ओमन ह खावे तक नहीं, भूरी खातिस मगर वो जानत हो, हॉस्पिटल चल दिस। अउ बहुत अकन हे ना बेटा हो, एमन ह दू दू बेर ले खाही। अउ चूल्हा खाली हो गे यार, रंधइया नहीं हे, कांदा जमे नहीं अपन ला, कइसे रांधना हे तेन ह। अउ वाजिब में ना, ईमानदारी में बतात हूँ, एक नंबर बने। कइसे बेटा हो? हाँ, एक नंबर। लहसुन मोला अच्छा लगथे। पहली बार बनाए हूँ, रुको ना, मोला गोठियान दे यार। पहली बार बनाए हूँ, मतलब भूरी बना गे भाई, बस वही रे बस। अउ पास्ता मैं ज़्यादा खाए नहीं हूँ, अचानक कभी कभी खाए हूँ, जब सब्जी बेचे ल जावो ना, ते मन शाम को एकर मन बर बनावे, तो संघर जौता, तो आनंद लेथन, एंजॉय करथन। बने रहो अपन हमर साथ में। तो संगवारी हो, मैं गे रहे हूँ पास्ता कर ले छोड़ के, तो उहाँ मैं अभी आ गे हूँ। और देख सकते हो, मिठाई भी है साथ में। आ हे ओकर घर लक्ष्मी आ हे भाई, जेकर ला मैं हा डिलीवरी बर के लेके गे रहे हूँ ना, ओकर यहाँ लक्ष्मी आइसे। तो साथ में ये दाऊ घलोक आ गे, तो एला मिठाई दे देथों। वैसे छींक डरे मैं देखे हूँ, छींक डरेस ना। मैं ओमेर गे हूँ हाथ मुँह पोछत ना, तो देखे हूँ। तो आप मन ला डिटेल से बता देथन, आप मन तो देखे हो कहाँ गे रहिसे। तो बाजू वाला घर, ये बाड़ी पीछू में बड़े पापा हमारे यहाँ, हाँ। तो ओकरे यहाँ हवय, तो लड़की आए, ठीक है, तो ओहू ला भी कुछ प्रॉब्लम है कहाथे, ये बताही भूरी है। थोड़ा से प्रॉब्लम आ गे है कि थोड़ा थोड़ा बच्चा, मतलब नहीं, थोड़ा रोथे, तहान थोड़ा देर फिर से चुप हो जाथे, तेकर वजह से थोड़ा से ओला बेमेतरा के डॉक्टर के पास दिखलाना है हमन ला। तो मैं ह अभी उंचे लेके जात हूँ ओला। तो नहाए नहीं है अभी, नहीं, फोन आए नहीं है। जस्ट अभी आ हूँ, आधा घंटा नहीं होही उहाँ ले, काबर कि देख रेख करके आ हूँ पूरा, मतलब जो भी उहाँ करना रहिथे ओला। अउ ये दे अभी फोन लगाइसे कि दीदी बेमेतरा लेगे बर बोलत हे, त लेग जबो कइसे कि, त ठीक है, मैं हा नहा खोर के आत हूँ, जैसे कि मतलब बोले। एम्बुलेंस में जाही। एम्बुलेंस में जाही, हाँ। जा ठीक है, नहा, तो भात खाई तो मैं। तो खाना था। भात दे देता, नहा जा। संगवारी हो, मैं पास्ता इसे खाऊं नहीं, लइका मन खाई दबा के, अउ एकर बर तो सुखा गे रिहिस कहाथे इसे। तो सुखा गे, अभी भी थोड़ा सा पास्ता खा गे रहे हो। और का है अब, कुछ तो ऑप्शन नहीं है, खाए लगी कांदा साग में, तो थोड़ा भात दे दे, उतना आ जा। मिठाई अच्छा है। ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो।